चाय बगान के 30% जमीन अगर घर बिट्टा अपन खेत बाड़ी के छोड़ के 30% जमीन के अगर पूंजीपति के देवत है, तो मैं कहे चाहूँ ना कि ये जो चाय बगान, ये चाय बगान हमार पूर्वज मन बना है। ये चाय बगान के हमार पूर्वज मन अपन खून पसीना से बना है और उ बनाल जमीन के भूयारी जमीन के है ना। तो भूयारी जमीन जे है के सेकर प्रथम अधिकार जे बनायल सेकर होला। जे चाय बगान के बना है उकर वंशज मन के उ 30% जमीन दे। आज जे तो के लीज लगी तो उमन से लीज ले, तो उ 30% जमीन के तो पूंजीवादी के काले देवे। आज जिस प्रकार से इस नोटिफिकेशन में लिखल है यहाँ स्कूल बनी, कॉलेज बनी, यहाँ तो उ किस आधार पे बनी, उ केकर लेवल कर होई, उ किस आधार पे हुई। आज जैसे हमरा रौरे मन देखे सकिल जे उत्तरायण जे आज चांदमुली बगान के उखड़ा के जो उत्तरायण बना है, वहाँ उस स्कूल में कौन बगान कर छुआ मन एडमिशन पा है। उत्तर बंगाल कर समस्त चाय बगान कर 30% जमीन में शहरीकरण करे कर लागिन पश्चिम बंगाल सरकार कर ओर से नोटिफिकेशन जारी हो चुके। एकरे विरोध में आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर माल ब्लॉक यूनिट कर ओर से आदिवासी सहायता केंद्र में एगो सभा कर आयोजन करल जाए रहे, जेकर में निर्णय लेवल गया कि आगामी 11 मार्च के जलपाईगुड़ी डीएम ऑफिस में चाय बगान कर भारी संख्या में आबदिन मन जमा होई के एगो डेपुटेशन देवाई। सर्वप्रथम सबके के हार्दिक जय जोहार रोरेमन के चैनल के माध्यम से। आज हमरे कर विशेष पीटीडब्ल्यू कर लेके मीटिंग कॉल करल जा रहे हैं सेंट्रल कमेटी कर। और पीटीडब्ल्यू जेहेतु हमरे कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद हमरे कर एनजीओ है के, और पीटीडब्ल्यू हमरे कर ट्रेड यूनियन है के, और चाय बगान कर जे भी समस्या कर लेके काम करे के लेकिन पीटीडब्ल्यू हमरे बना ही और पीटीडब्ल्यू कर माध्यम से ही हमरे काम करिल बगान कर लेके, जेहेतु इंडस्ट्रियल डिस्प्यूट कर लेके पीटीडब्ल्यू कर माध्यम से काम करिला और बाकी संवैधानिक जे आधिकारिक जेकर लेके हमरे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद ले काम करिला। आज कर विषय रहलक कि आज हमरे कर रोरे देखे सकिला कि इस आज कर एजेंडा जे है जेकर ऊपर हमरे प्रथम जे 30% जमीन जे चाय बगान कर फ्री होल्ड करके पूंजीपति बन के देवे कर लेके बीते 5 तारीख के मुख्य माननीय मुख्यमंत्री घोषणा कर रहे। और हमरे देखे पा रही थी कि बीते काल एकर नोटिफिकेशन हमरे देखे पा रही और इस नोटिफिकेशन के आधार पर जे 2019 में जे नोटिफिकेशन निकल रहे जेकर लेके अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बटले हमरे कड़ा विरोध कर रही और जे स्क्रीनिंग कमेटी जे है चीफ सेक्रेटरी के हमरे 2020 में ही एकर ऑब्जेक्शन कर रही और जेकर लेके आज तक डुअर्स में टू टूरिज्म कर लेके कोनो भी बगान में इस तरह कर हमरे काम नहीं देखी। हाँ, तराई बटे एक दो बगान हुई लेकिन विदाउट एनओसी उमन काम के कह रहे हैं, इलीगल ढंग से कह रहा है, जेकर लेके अखिल भारतीय आदिवासी 2020 में ही एकर कड़ा विरोध जताए दे रहे। और एखन हमरे देखे पा रहे थी कि फिर से जे 15% के बढ़ाए के 30% करल जाते जे हम इनका चाय बगान कर लेकिन बहुत ही क्षति है के, बहुत ही क्षति है के। और ये 30% जमीन अगर लेगल जाते तो चाय बगान पूरा पूरी नष्ट हो जाए, चाय बगान के माने बर्बाद हो जाए, जेकर लेके आज हमें पीटीडब्ल्यू बटले हमें के कड़ा विरोध करीला। और जेहेतु चाय बगान के काम करे के लेकिन हम पीटीडब्ल्यू बनाही और पीटीडब्ल्यू बटले हमें कड़ा विरोध करीला, जेकर लेके आज चाय बगान कर जमीन, चाय बगान का 30% जमीन अगर घर बिट्टा अपन खेत बाड़ी के छोड़ के 30% जमीन के अगर पूंजीपति के देवत है, तो मैं कहे चाहूँ ना कि ये जो चाय बगान, ये चाय बगान हमार पूर्वज मन बना है, ये चाय बगान के हमार पूर्वज मन अपन खून पसीना से बना है और उ बनाल जमीन के भूयारी जमीन के है ना। तो भूयारी जमीन जे है के सेकर प्रथम अधिकार जे बनायल सेकर होला, तो इके बनाए कला हमार पूर्वज कहें और इके पूर्वज मन जब बनाला इसने आज सुंदर डुअर्स तराई इतना सुंदर चाय बगान आज दिशत है, सेकर में कम से कम भी काबू तो 60-70 हमरे कर हजार आदिवासी समाज जे छोटा नागपुर से काम करके आ रहे से अपन बलिदान दे हैं, जेकर हाड़ मास या तोपल है। आज जो मलेरिया से, नीला ज्वर से, कई तरह बीमारी से, बाघ से, भालू से लड़ते हुए इस जंगल के काट के चाय बगान बना लाए, उमन का बलिदान है। और उस चाय बगान के जब आज बहन है और उस चाय बगान के आज 30% जमीन पूंजीवादी के देवे जाता है, सेकर लेके हमें विरोध करेला और सरकार के कहे चाहिला और हमें निवेदन भी करेला कि ये 30% जमीन अगर तो पूंजीपति के देवे सकी, देवे के लिए घोषणा करे सकीसला तो चाय बगान में जो बासा बस करें वो आदिवासी मन के काले नहीं, जे चाय बगान के बना है उकर वंशज मन के उ 30% जमीन दे। आज जे तो के लीज लगी तो उमन से लीज ले तो उ 30% जमीन के तो पूंजीवादी के काले देवे, तो जेकर प्रथम अधिकार है से के वो जमीन मिले चाहिए। और हमें इकर लेके भी निवेदन करिल कि जे मन 30% जमीन आज पूंजीवादी के देवल जाते जेकर में आज उमन यहाँ टी टूरिज्म बनाबाएँ, रिसोर्ट बनाबाएँ, आज नाना किस्म कर बनाबाएँ, जेकर से हम के डुअर्स कर परिस्थिति यहाँ कर पर्यावरण यहाँ कर प्रकृति सुंदरता नष्ट हुई, जेकर लेके हमें कड़ा विरोध करीला। और आज जे डुअर्स और पहाड़ नदी जंगल जाला जंगल के आज दूर दूर से देखे के लिए आवेन, काल कर दिन में यहाँ के टूरिस्ट भी नहीं आवे, जेके हमें के आशंका लगेला। तो से लेकिन ई 30% के लेके विरोध करीला, आगे भी करी, एखन भी करीला। और अगर देखे खोजल तो वो चाय बगान कर जे बासी मन है, जे आदिवासी समाज जे चाय बगान के पुरखा में बना है, वो मन कर परिवार के देवल हो। इकर लेके हमरे निवेदन कर ली सरकार के और बताए चाहिला कि इकर लेके हमें आने वाला दिन 11 मार्च के हमरे पूरा जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट का डीएम के हम निकल लेके डिपुटेशन देव थी, हम इकर विरोध के हमरे जता थी पीटीडब्ल्यू और विकास परिषद बटले इकर लेकिन भी रौरे मन के हम इतने ही इकर लेके जानकारी में दे देख चाहना। बाबलू जी, ओकर में जो नोटिफिकेशन में एगो चीज़ लिखल जाए जे रोरे जे कहली टी टूरिज्म और लॉज में बनाल जैसे तो वहाँ स्कूल कॉलेज हॉस्पिटल कर भी जिक्र करल जाए और वहाँ कहल भी चाहे कि अगर ऐसा होगी तो यहाँ एम्प्लॉयमेंट बढ़ी, तो एम्प्लॉयमेंट बढ़े तो अच्छा बात है कि नहीं, इकर इनका इच्छा जरूर डुअर्स में एम्प्लॉयमेंट बढ़े चाहिए, रोजगार कर व्यवस्था होए चाहिए। लेकिन आज जिस प्रकार से इस नोटिफिकेशन में लिखल है यहाँ स्कूल बनी कॉलेज बनी यहाँ, तो वो किस आधार पे बनी, उ केकर लेवल कर हुई, उ किस आधार पे हुई। आज जैसे हमारे रौरे में देखे सकिल जे उत्तरायण जे आज चांदमुनी बगान के उखड़ा के जो उत्तरायण बना है, वहाँ उस स्कूल में कौन बगान कर छुआबन एडमिशन पा है, आज उस स्कूल में कौन सा बगान कर स्टूडेंट के वहाँ एडमिशन मिला थे। आज अगर वो हॉस्पिटल बनी तो वो हॉस्पिटल में चाय बगान कर मजदूर बन के टीका ट्रीटमेंट हुई, जेकि आज वहाँ डॉक्टर विजिट करे के लिए हुआ 4-5 हज़ार पैसा लगल, एक तो बैठ कर लेकिन हुआ छोटे से छोटे बीमारी कर लेकिन वह आशा है यहाँ हम कर आदमी इलाज करे नहीं पड़ता है, उस तरह का हॉस्पिटल बने कर जिक्र है शायद मौके लागेला। काले कि सरकार यहाँ क्लियरिफिकेशन नहीं कह रहे कि वो हम इनका चाय बगान कर लेकिन हुई, वो हम इनका चाय बगान ही हुआ इम्प्लीमेंट पावी से कर लेके सुनिश्चित नहीं कह रहे हैं, जेकर लेके हमें विरोध करीला। तो एक में चाय बगान कर लेकिन कुछ अलग से कुछ प्रावधान चाहिए हमने सरकार से कहे चाहिए कि अगर उके चाय बगान कर हित कर लेकिन चाय बगान कर वर्कर मन कर लेकिन जे जे चाय बगान के भीतरे जे यूथ मन आए, जे लड़का लड़की मन आए, जे पढ़ा लिखा आए से मन कर लेकिन फर्स्ट प्रायोरिटी दो और ऊ मन कर लेकिन एग्रीमेंट हो तब जाके हम भी कुछ बुझे सकिल कि हाँ ऊ मन कर लेकिन हो सकेला, लेकिन यहाँ उस तरह का कोनो भी लिखल न के। सभी के जोहार, हमने ई कर लेके कहे चाहिए कि आज कर जो परिस्थिति है जे नोटिफिकेशन जो निकलला तो यहाँ विभिन्न प्रकार का ट्रेड यूनियन है और ट्रेड यूनियन के पीछे चाय बगान कर आदमी 90% उनके समर्थन करेना, लेकिन आज के डेट में उनके पूरा पूरी अंधकार में रखा जाए। उनके यहाँ तक बताल नहीं जाते कि 30% जो जमीन दवाल जाए कि जो नोटिफिकेशन कह रहे से क्या आज तक मजदूर मन के नहीं बताए हैं। मजदूर मन यदि नहीं जान पाए तो पूरा पूरी बहुत जोर शोर से आंदोलन से चाय बगान में हुई, लेकिन के अंधकार में रही है। हमने मन चाहिए कि 11 तारीख जो हमने का विकास परिषद और हमने का प्रोग्रेसिव टी वर्कर बोर्ड से हमने डीएम जलपाईगुड़ी के जो हमने डेपुटेशन देख जाए थे, हमने मन चाहिए कि जितना भी पार्टी के छोड़ के जो मन नेतागिरी कर रहा है नेतागिरी खत्म हो जाए। काले कि आज चाय बगान में अगर चाय बगान ही नहीं रही तो ट्रेड यूनियन का नेता का कर्म है से, लेकिन सब चीज़ नेतागिरी के छोड़ के पार्टी के छोड़ के चाय बगान के बचाए के, लेकिन हमारा जो डिमांड है कि 30% जब तो इंडस्ट्री मन के दे खोजत थी तो हमार आदमी के तो 2 बीघा 4 बीघा करके दे, हमने भी पालन पोषण अपन गाय बछरू करब, हमने मने सुअर पालन करब, हमने मने जे जैसन जाने सकी हमने उसन हमने मने पालन पोषण करब। और हमने मन भी हमार समाज हमार जात के हमार जितना भी वर्कर हैं जे मन आदिवासी मन है या दूसरा जात मन है सबके वहाँ बिजनेस करवाए, हमने ये चीज़ के डिमांड कर लेकिन हमने मन चाह। 11 मार्च के लगभग कितना आदमी मन यहाँ से जाकर अनुमान है? हजारों आदमी मन हमने मन तैयारी करब। काले कि आज हमने मन चाहिला कि यहाँ विभिन्न किस्म के संगठन बन है जे मन ट्रेड यूनियन से बिलोंग रखें, चाय बगान के में मन के बात करे लिए जगह भी नहीं देवल जाए। हमने मन चाहिल कि छोड़ा इस छोटे फोटे ये सब करे, लेकिन तो नहीं मन चाय बगान कर लेके एकमात्र विकास परिषद का संगठन जो पीटीडब्ल्यू है तो उनमें सब के आए के साथ में रहा और काम करा एक साथ में मिलके ये दुनिया का टुकड़ा टुकड़ा संगठन बना है। से चलते हैं ये दशा भी होते आज आदिवासी बनकर ऊपर इतना अत्याचार होते लेकिन समाधान नहीं होते। हमने मन जब भी फेसबुक में देखिला कि बड़े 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 बात होला लेकिन ग्राउंड में उठ के आज तक कोनो आंदोलन के मन नहीं करे के गए। तो हमने मन चाहिए कि विकास परिषद करे के गए सब चीज़ के भुला जावा के का करलक के खराब करलक के अच्छा करलक एखन सबके मिल के हमने मन कर लेकिन प्रतिवाद करेंगे सबके संगे जाब। मोर नाम अमरदन बखला है कि मैं प्रोग्रेसिव टी वर्कर के सेंट्रल कमेटी का असिस्टेंट सेक्रेटरी का। प्राइम सादरी, आपकी आवाज आपकी खबरें।